चूसा चूसा तारा अगर जे दांत कुछ कहीं लेकिन समझे जी और हाथ में बड़ी जादू बा। बोरी बोरी में चुसाई तन ऊपर से रुके रुके और समझिन जी है तो करी आई कैसे बाजी आई लाइतिया और मनवा रख दी हनी हां मन काहे ना रखब और लेबे बोली ना ये समझिन जी हमर मन बाकी कंट्रोल में करे के पड़ेला जानते बानी कहीं ना ही कूल ना दहेज में कूलर चाहे कैसे है ना फ्रिज चाहिए सुनी सुनी अगुआ महान हमारे इहे यार मान समधिनिया जवान चाही समधिन अगर जे एक कैटेगरी के मिल जा सो तब बाप जोड़ी ना खटर खटर खूंटा लेखा जोड़ी जमीन एगो बात कह देता नहीं बस अबे में प्याज के कमी बतानी थोड़ा सा दिखा ऊपर से समझिन जी देखी रहुआ हम अपना हाथे रौरा के ना खियाए धारी हो जा छोड़ पानी दो पानी पी आराम से न तो सरक जा हां खिया देनी पिया देनी अब एकरा से का चाहिए तो ना खियोती आ ना पियोती तो शुद्ध होईते हैं बाकी कुछ कहूं जतने पतोहिया सुनर दिया छोटकी नु अतने रौरो समझिन जी सुनरे बानी सब हमार पति देव जी के देन बा उम्र कितना लगभग होत होई उम्र 25 साल बाप बाप 55-25 के जोड़ी लागल बिया ना यही तो जान बुझ देखी हम अपना लड़का के शादी जान जाइनो काहे कनी पता बरौरा होय का जी एती पथरी समझिन जी हम अपना लड़का के शादी पता बा काहे कोई नहीं काहे राउर मुहवा देख के हाँ कि एक तीर पर दो निशाना हाँ हमारा लागल काहे से हमार बेटो खुश तुम ये बात कही ना रही न तो पहले खूब जानिए कि बूढ़ मेहरारू के जवान मेहरारू के खूब जानिए कि शिकायत तो हमारा सबसे भइल बाटे बाकी का करम रउरा अब आग में अरे बाबूआ नहीं के हो कहां भौजा का जी देवर बाबूआ जी ये भौजा या बैठी ये नहीं उठा के छोड़ दे बड़ा समधी साथे सटर बटर होता ना सब बात नहीं के दुख सुख बात होता भौजी अच्छा दुख सुख बेटा के बियाह भइल त तोरो होइए न समझे कि सब जाके जन्म छूट गेले भौजी लाइफ बेटा रा बियाह शादी क के हमरो अपनी फिकिर अब हम हो गई तो हरो खाती हो गई गलती कनी ना तू हो भौजी का माने तू हो दुख बका आ नाही काहे खाते दुख हो के जाई त खोजत रहला हमन बुढ़ावती समय में केवन ऐसन मिलो तो हम नहीं यहाँ के गलत नहीं मानो देखो मीठे बन के समझिन जी जवन पुजारी मंदिर में घंटी डोलावत होके ओ करे के लोग चोर कहेला ई तो बात सही कह रहे लेकिन सच्चाई भीतर के जानता ओकरा केहू ना वैसे तो कहत गल बाकी जे 10 आदमी में घूमता उ सोचता समझता घर आई में पूरा पक जाता ओके केहू कर ठीक कहतन बतिया राइट बा का जी समझी जी ऐसा बात बोलत लगत त समझत नहीं खिका छोड़ी हटाई कुछ कह त समझी एगो रसीला बाड़ी बाबा वो भौजी अब का तरह हम कहीं अब तू जान ला हम ते बता दे जोर जगत लागत बा लागल बा अपन से कम उम्र से ना भौजाई है का भौजाई न कहे ए भौजी कहानी है सोच समझ के बोले के काम बाटे वो समझ के का जब समझी आई गावे पन के जब रे हां तो भौजाई के हम छोड़ दे अब का हट बाबा हम मजाक तो तना नानू करे ना कर तो माने करे के पड़ी नु हैं
देखो अब मजाक के बहाना हो गइल अच्छा, ये तोहरो वाली को तोहरो पको वाली डोरा डंटी डलनी लेकिन तू ना सुनत रहू कहत रहू कि ए देव बाबा तारी है आ काम देवरे से जब तू कर तो खियाए वाला चीज लाइन डोरी खींच ले निकाजी ना बढ़िया बेटे भौजाई ना सही समधी सही आई हो तनी समझ समझाइन के आई बरो अरे सब हाँ मजाक करतनी मजाक करतनी हे भौजी हाँ अब लागत है कि हमर ना चले लगो हाँ देख अब कुछ दिन में एकदम पहलवान होकर दौड़े मत लागो समधी के लेके अब ये जे हंसी मजाक करी है उ सीरियस से बुझी ले ना ना आ नहीं हम हंसी मजाक करते हैं समझिए तब समझी जी कौनी समझियन रह ना जाइए जब कहा जाए के बाटे ए है भौजी हमारी मर्द तरके जाई अरे। हमरा जाई आइए दादा भौजी जा कोनेवा के देख लो पतोहिया के चाचा जाई बोल देख हम तो जाते बनी जो फेर में बड़ा बेटा वो हम जाना तनी ठीक ना खियावा खा खूब खियावा बाड़ू हो कनी कहने लहर लूटे भौजाई है बात से बुझा जा कि छोड़ल न खी ए तारा की जो पे ना भगवान ना का ये समझाएंगे सोनिया ना चली ना तनी हमारा के दूध पिया दी दूध चम्मच से नेपुल से आ कहाँ नेपुल बा अब घर में धइले बैसा पतोहिया और में दूध ढार के तनी चुबु पिया दी कि हमार तनी लइका 6 महीना बने का मन करता और है वो हमरा चाहिए कि हम गोदी में खेलिए गोदी में मुत दी आ तब हम गावे लगी ना लोग हमारा गाय सैया लइका नियन सूत जाले कोरा में आ सब कहला बिजली के दिया के तो हम कहम बिजली के अजोरा जिया चले और सब बात हम पूरा कहिए देता तनी जल्दी खा के आई हम बेडशीट बिछावत तनी ठीक नो जाई मुर्गा खियाव तनी बेडशीट पर चलिए जन त का दिक्कत बा ये जन कहा मतरिया गइल बिया आ बाबूजी कनी हो वहां के हम रहे त कनिया हम मुर्गा मछली लिया के आ बना दे तनी मड़ई पा तार माई के खिया दे पता नहीं खिएनी कि ना खिएनी समझे में नहीं करत मतरियो नहीं खेलौकत कि पूछी खैलस कि ना खैलस ना बाबूजी घरे आइनी समझे ना आ वहां का त एक सुबेर ले निकल बनी वहां के त बुझाते नहीं के पर मरद ना दम बौक निकल गइल बा ना साफ एगो काम काज न करे खातिर त वहां के बुझेबे ना करला जब कनी कि जाय दिन जी नहीं के बनत लिया दिन दुकाने पर खिया पिया देन का जवन खाइते मन चिल्लाइले तो हम पीछे ना हटेलु ना नु चिल्लात रहलु ह जमीन ना त चुप चिल्ला तनी जीरा रही बताई तोरा के ई चिंता बा कि हमर माई आइल बिया खाई पी कि ना खाई हैं अपने धुन में खाली रहनी रे दादा अपन हमारा कहतो कि ना सब व्यवस्था टाइट बा हैं तब हम माने खियाई तबे खइहे तू नहीं खू घरवा बाबूजी नु कनिया के रह दा कनिया हम मड़ई पर बना देता नहीं तार माई के खिया देता नहीं आ पता नहीं ना माई लौकतिया ना और बाबूजी लौकता नहीं कि हम पूछी खाए ना जानते बाऊ शुरू के मौगा थोयन देखिन जा उनका पर शिकायत करबू हमर लेकिन हमार माई ऐसा नहीं है कि कोई मौगाई नु तो वो मौगाई लगी ठीक बा हमार माई ऐसा नहीं खे तो उनका में काला बा हुनर बा मौगवा दी हम तू जानते हो तो रे त बाबूजी ढेर भइल वाली शुगर के कोई के भी फंसा ली हां शुगर ना लेकिन इनका आदत ना छोड़ी छे छड़पाना भई नहीं जब हमरा होश भइल नु होश हमारा अरे तो पूरा गांव हमनी कहत रहे तो ना तो बाबूजी ऐसा ना तो बाबूजी ऐसा ना पापा एकदम रह जो ना घरे नु ई ना तो एगो अजी सही में जी जवान रहले तब लाइन लगइले हुई बुढ़ापा में से बुढ़ियन पटा पटा के रखत न त जवान में तौरी लाइन लेकिन के लगा के रखले हुई हां ज्यादा एथी करो तो उहे ले एगो बन खिया बनावे खातिर हां उहे के कथिन किराए द कनिया हम बना के खियाई अच्छा ठीक बा तो तू का बना के खिएबू तू कुछ बना के खिया हम का बनाई जब वहां धरिया खाइए लेते धरिया का बने रे बताई रे के कुछ खाई को त कैसे बना लेते शाम को रे बताई का बनी खाना हमारा समझ में नहीं आ जी कुछ लिया दी बना लेते एथी के काड़ा बड़का बैला त ओसने भर गिरे त ओसने बजा जाई के करे खानी रे तार माई खाली राय दो के राय दिन के काड़ा ना खाई त का खई उनको ले पूछ लो क्या करते हो होई कहां गया गुरु आई के पर का के ह चाची जी का रे चाची काजी चाची जी आई बड़ा दिन के बाद लौकतने का कहीं कनी तार माई आइल तो कनी आ माई उधर बहर में गइल बिया का हो गई माई तो आइले बिया हमार आवेली हम कहां कहते नहीं तो सास ना आवेली बाकी तोर बाबूजी बड़ा खुश बनी माने काहे ना रहियन काहे दादी हमारे घर हमर माई आइल बे
त हित गन खुश ना रही हो हम का कहतानी बाकी तोहरो माई खूब बड़ी सट्टी आइल मुर्गा त धइले रहन हाथ के दत खिच खिच के खात ल जात ना रही तार माई तो बना तो ओसे जाओ बना ही खेल खातिर ले हां जाओ बनाई खे हमने के जानत नहीं हां कि बाबूजी खिए माई के मुर्गा हम जानत नहीं अच्छा हे त हाथ के मुर्गा ध के मुहा मुखी चत रही ओहो तो चुप रही ऊ ना दे ठइया बल्कि थारिया में आजी आ हे कनी इनको लौके लगन त उ दुको सब दूरे देख रहा कर त लागल होई भीड़ से सास देख के नो कमी पूरा हो गेल तार माई के बाबूजी के कमी के पूरा हो गल भाई का कहता नी छी ना तोर बाबू के मिल गई तोर माई के कमी पूरा हो गइल बा ई बात कनी हम देखनी आंखी से तबे न कहतनी कनी तू बात मानो चाहे मत मान बोल चाची बोल ले ठीक करता है बोल के चाची जी ढेर देखे लागे नी बताई माई हमारा आइल बेटा का करती है जी रन सब कहता नहीं को गछरंग हाथ ना पर हमन के ना उनकर हाथ से खानी जे हाथ ना पर तो मतलब हमार माई का करती है कि उनकर गोदिया में बैठल लिए पापा जी के आय दादा सटिया आई रली कहत का समझे नहीं एकर बात ना लेनी हो तो फेकत रहले हेले होने हटाओ कने कौन जे गुर खाई से कान से रही हमरा हां तो जाई तो तब तू चुप रहो अब फालतू मत बोल ऐसा से कनी हमर पापा ले देहले ना बता पापा हां पापा अब लेके फिर चल गुलन संजे अपन कॉल्यूशन दे देबे एकदम तो दे देनी हां राजा फटल तो तोर से हमनी के काहे के कब्जी रहे ना गोतिया के लइका रहन त कने के देवे खातिर तइया के दे देहनी हमनी के का दोष बा एकरा में का पाइप बाई पर धाधाइल बन जाए कवे में कहना पाइपा बारा और गोतिया बात गोतिया पट्टीदार के देब ना है कवे में के बात ते कवे में के बात त रखू को त चाहे बढ़िया से का तब हो कने तार माई का लेके आइली माई त हमर ढेर सामान लेके आई हमने कहीं पियाला ना सामान लेके आई हमरा के आलू का फाटा लेके आई बेटी के ना कोई के विदा करावली तब एकरा कितना सामान आ जाला बाबा ए जी खिचड़ी पे हाई कुल तीज जावेला त कितना आवेला सामान देना या कि घर हमर भर गइल अलमारी भर गइल तार माई के तइला 10 दिन हो गइल बाटे अबे रही 1 महीना हमर माई रही तब ओकर बाद जाए देखिए हर में ऐसे करो त रह जास ए चाची जादे हम अभी तन देखो तो हम देखेंगे जाई तारा जाई तो हां जाई जो जाई तो देखी तुम का करती है माई के बुलाइले आई त अब जाबू मतलब हड्डी में कबाब बने खातिर भेजा तड़ू अजी चाची के करा हड्डी में कबाब बनतन जी कइले बनी चुपचाप पराही माई के आई काम लेवे नहीं का लेवे नहीं आई नहीं हुए पाइपा का कहे का पाइपवा तो दे देनी वहां के तो पाइपवा दे देहनी चलो ठीक बाटे हम जात हनी कौन बात में के कनी है जोन बात कल में तुम बात के गौर करी आ रौरा समनु आ बड़ा दिमाग लगावे लगने बताओ माई हमर छिनार बिया बूढ़े पे मरतिया आई मान लो कि बापा जी त हमरा से कहिए कि गइने कि जातनी तार माई के बना के खिया दे त का वाला खिया देनी त ओतना ना हमर बाबूजी छिनार हई लाइट तो कैसन दे तो न सकी जैसे लागत कि उनकी बाप कहवे लाइट अरे तनी देतो सब भरपूर के आदमी भर पेटा सूत ले एकदम मन डाही के रखले रन सही दादा आज हम नो कन्या के महतारी आइल बड़ी की जैसे लागत कि कबो हितई न तई गोइले नई की हां हितई न तई गोरा दी हितई न तई का कर तू एक कनिया का जी मम्मी जी गर्मी लागत है कनिया बाड़ कनी तन चली बड़की कनिया ओ जी बदल नियर भइल मौसम देखी तनी का करती है का नहीं समय त मिल तनी खेती है तो घर में के तने खतो का करब केकरा घरे सब में रखल बाटे सबकी घर तो उतने समय आ बाटे अब हम हुआ जब सोमार लगे तो तनी सोमार तोहरो ससुर जवान अब हो तन जान जा कनिया धीरे धीरे अजे समाधि के देख के देखी मरचा सुखाया तो ओकर तिताई ना जाला ना बात सही बरौरी तिताई होला मेरी ससुर के तो अभी जवानी आइल बा जी ज्यादा सास के कमी पूरा कर दी छोटकी कनिया के माई बाक जी आ सही कहतनी कनिया हम खुद देखनी मड़ई पर गईनी त कोची पाइप के बहाना गई रहनी जनलू त देखनी हे ही तारे बैठ रहले आ हे तारे मुर्गा था के काट के खाता नहीं खियावत नहीं दादा रे जनलू बाक जी आ हे कनिया मतलब ना हां मनी का समधी का त झोटा ना घर के बैठे जाऊ त एकदम साफ कहत है लोग फैशनदार हो गइल बाटे जन्नी के करा के केहू कहे उनको महतारी बाड़ी
तो वो तो जवाने बाड़ी हाँ यही से न कहनी अथु भइल बाड़ी अरे बुझाता टे बेटी के बियाह नहीं कइले अपने बियाह कइले बड़े इहो बुझाता देवर बबुआ ना महतारी तो तनी बूढ़ो ठेठ लागताड़ी बापवा देख लेम न तो जैसे लागेला न कि अभी तो लइकवन का भाई हम बड़ बताओ नी कुछ कह कि अच्छा जाए दी बुढ़ाओ के मन हवे कि तनी हरियरी चर ल ऐसा कोनो बात ना नहीं बात है। सही है चढ़ते चढ़ते कहीं देखिए जे सास बन के बैठ मत जास अरे अब का केवन के आई दादा। बढ़ जाई यहाँ तो सास बन के तो कम तो गाँव में कहानी हिस्सा ले ली हम तो कहानी काहे देवर बाबा जे बुढ़ापा समय में तारा के तो हाँ अब का कहीं हम शौक पूर गइल बियाह क के गंगा नहा ले हन कहानी चला बढ़िया न बा कनी बढ़ के नहाल जे तने ले लोग देख के जा रहा होता ने हमार ससुर सबके जरा में ना इहो कहत रहल हन जानलू तब बढ़ की पतोहिया के त माई त कबू झाके ना मले ना सामने ए दादा रे दादा हमार मातारी के सामने ना होखेले उ समधि हमारी मातारी के सोच अलगे हवे हाँ। कहले कि बेटी टाटी की ससुरा हम जब जाए कि जब कोनो बात भइले त हमनी की ससुराल में कब महतारी या बाप पानी ना पिए ना तो वही के कहत हम कि ई छोटके के बियाह कनी बा कि ई समधि हमरा के मन जोग मिलल बाड़ी हां कहत नहीं समझी नहीं नहीं की मिलल समधियो बाना मन जो चली जा तनी तनी बड़ा आलू धइलो जान हमर काम रहल है कनी बता दे हनी बुरा मत करी हम कहनी हो जा घर का तन दो नींबू पानी भेज नींबू पानी पियबू नींबू दुकान से लेके आए तो नींबू बोरी बड़ा गर्मी बजी रुका भेजाव तनी कनी रुक जा इहो कम ना होई घर के आदमी के टोते रहे नहीं के कैसन बा के कैसन बाटे अरे वो आइल बड़े अपन समझिए से न मिलतड़ी कि केवन के अथु करतड़ी समझिए समझिन का मिलन देखतड़ी एकरा दादी का छक छका बाता ना लड़का तिरछोल हो गइल बांस ने करा बेटिया फोरो है देखो ये ईटा जे बटवा से मैं ईटा गिरा देलम सही जा हम तोपे तो बानी कसम तोप ता वगैरह के बलुया के रखी आगे साल काम लगाई आई ता हम मुंह में से गाड़ी आवता आओ लोग ये बखमनी हम क्या लोग खोजना हो तो मार तंग ये तू तने किना हम आगो निका अरे का करी जी का करी खाली रौरा चलते ओढ़ले पहले बानी त मन करता कच्चा पहो जाई जाननी तारा की ओ अरे बापू। महाराज हैं बे वैसन महकता कैसन त महकता महकता कि बहिया में हवा बहेला रोज ताजा ताजा जनओ से जा भुला गनी भुला गनी गर्मी से रुकी गावा तनी ए मोरा राजा हाय गाना ना होगा ना गाही के बका करे के बाटे तो समझे जी बोले मुझे के इस क्वेश्चन लगा रहा बहुत सुंदर खूब सुंदर अति सुंदर खूब अच्छा लगा अच्छा हमारा हाथ में बूंद बानू अरे रौरा में तो दो हाथ है जाने दो चुटकी पर कल छुलक ना चाहे तरह कराही में हाँ हाँ यही से तना सुघर बनल बाटे समझे जी की कने की इने की हुबा उना बुझाइल नु हाँ याद आ गई हैं याद आ गई देखी का कि बहिया में हवा बहेला रोज ताजा ताजा आहा। मानिला जनवों से ज्यादा ए हमारे राजा याद आ गई जी हाँ जी राउर प्यार पाके मन करत नु कि हम मच्छरदानी अरे पीछे पीछे लेके घूमी ले गुलाब वाला फूल सुन सुन बुलबू धाका लाग गइल हाँ दांत चिहरले बोले हम देखो बुढ़िया बुढ़िया दाँत चिगरले बड़ी ना कहाँ राउर ध्यान रहेला बुझेबे ना करेला ज्ञान के बात तो नहीं कैसे बाकी अरे मुहावा में दांत तो नहीं खे हलुआ घोटा तो नहीं खे अरे हंसे बेजी चिहार देलू दांत ए सुगनिया देखी दाँते न चियारत नहीं और कुछ चियारत नहीं मारे जाए खोजती है तो रौरो महाराज लेके बहरी है घूमे के हो का पाहुन
माने उ जैसन बावर और माने उनका बारे में ना जानता नहीं इतना दिन हो गए। अब जाए दी बूढ़ पुरानिया के वो जौन चीज में खुशी रही उहे चीज ना आदमी खुशी करी बताई इमे खिसियाले कौन बात बिया। देखी नहीं तो का कोई बताई दरुआ ये बैठल बा। हम का गलत करतानी हम का समझी आई लंग हेरे बुरबक ना बोल विचार दुख सुख ना होई तो कैसे होई। चुप रह तू भगवान दुख खिसिया तनी अंसा तनी हम जाई बोलावती है कभी लभी बोलावती है रुआ बुझाता हो जाती है। आई हां कना कहत नहीं कि चली बगैचा में तू कलिहल जाओ तनी घूम फिर लिहल जाओ। तो इच्छा में घूमे के मेहरान के टाइम होला आवेली सन ना आवेली सन घूमे खातिर ले जा। अब यही खातिर बोलाई नहीं बताई तो जाई बोलावती है रौरा तो साफ बुझाता कि राम बन गइल बनी राम जी। जाई महाराज देखे जातनी पाउन खिसी आई मती जातनी या तो हम काम से किया करम का हमरा मुर्गा खाइल पे खाइल हो गई धरी है ली मुर्गा खाइल पे खाइल हो गई। बाबूआ जी माने तोहरा माने बुद्धि नहीं क्या हो एकदम तोरा क्यों खत्म हो जाता और बुढ़ाता हो तो। अरे बुरबक काम का कहतानी माने खत्म हो जातानी माने आदत से बात ना जीवो। अरे अब बैठल रही आके बोल देली है कि समझी जी खाना वाना खनी तो में का दोष बा। तू खूब गाना गा निकलता खूब गाना निकलता वो तू कल कैसे जवानी पहु खबो। अब तोरा माने ये कहल जाला ये सब मुर्गा खिया देलो हैं माला खाए के एकरा मन करता है समझियाइन खा ले तुम रोके जाई हम इतना तक बात मैंने बा। खिया देला नु हां खा लेली। हां तो सांझी के बारे में सोचला हो सांझे अंडा उंडा बना दिया से मछली उछली अंडा खा लियो हैं मैं खिया बताऊं मुर्गा भइल बन जानता जानते नहीं खाना तारा फेल हमरा के तो शिकायत करैली से। हां तारा हमरा मुंह में खियावला उमर बा माने अखिया फूटल बा सब कोई के ना देखल है हैं ठीक बा यही तरीका कर एक दिन ना कटवा ना देलक तू तो कहिए तो आइल बना ससुर हमारा के सुधारे हम सुधार बहुत हद तक गोड़ कैसे हमार सटर चलता जब से हमार तावा हो बुढ़को कनी निकल जाती है बुढ़वा के साथे हैं अब बुढ़वा ऐसे दो गला बाटे के हाथ में आन धरता लाठी लेता निकल जाता बाजार हैं चट्टी बजा कनी के मुंह चम्मच मिला के चट्टी पर छोला चट दे बरावती मतरिया ना ओकर झोटा कवर के बगेट देनी झोरा बोरा कर देखे ना त कही कि का कतलिया आइल ये बेटी के त इज्जत ना रही इज्जत से तो बेइज्जती क के जाई हैं बाबूजी हमरा ऐसे नहीं देखला के भेज दे ना पट त आ जाले चम्मच में जीरा हमार समझी जी लाखों में हीरा समझी ना लाखों में हीरा छिनारे एक नंबर का की हैं तू रा मतारी वाली रे ओ दादा मतारी वाली हई कैसे कहते बेटी हो के हमरा के छिनार कहती है छिनार वाला काम करबी त छिनार कहबे ना करबी पहले ये बता मतारिया की बेटी के हमरा इज्जत ले आइल हई हैं कि बेइज्जती करैल ही के तोर बेचनी हां तोरा के सौदा कइनी है तोर सौदा ना कइनी है तू अपन सौदा बेचताली हमार तू का सौदा बेचबे मइसन हइया नहीं कि हमर तू सौदा बेचबी हैं देखला बुढ़वा जन खियैले बा खइले भी है या त पचार थुकत एगो बात सुन ले मतरी हमरा घर से तू अब निकल जो कि हाथवा धा के बगेदा के पड़ी खाली एक अब ज्यादा तू हद से पार करतली कोनो बेटी है ने कही ना त कैसे कही पूछत है गाड़ी में बस कर कैसे कही कि अब नहीं खाती ई तरह खाती नहीं ई खाती ना बोले ले एक बुढ़वा के लेके सूती है ठीक बा चले तभी मड़ई पा एगो खटिया पे चूड़ कइले बा दिन त सुता बे कहनी एक दिन तब का दिन सुताबू कतना दिन सुताबू ओकरा के लेके जिंदगी भर रहबू हैं गलत काम थोड़े नहीं जा कहीं देख ले हे उनका खटिया रहे हमार खटिया रहे काहे कने काम मुड़ी काट के बरकर अच्छा कर तड़ू देखा तारू ना दीदी जी देख लिंजा कर लाज शरम बा का अब उनका माई हमार माई बाटल थोड़ी बाड़ी लेकिन सब गर्मी बाटे सब के लेकिन हाथ के महतारी गर्मी न ऐसे ना निकली नु दीदी जी त हाथवा धा के बगे दबाब हां भेजम ना रे बताई भेजम ना इतना तो रहे के जला आगा तक खेरी बाटे माने का करतनी जाए जे का करतनी हो हिस्सा बकरा मांगतनी तो बेटी टाटी अजी सुनतनी बबुआ का पापा का हो तनी माई का झोरा बोरा लेके आई निकाली तनी हां ले ठीक है कान खोल के जाए के चल जाए लेकिन तोहनी से रिश्ता ना रखम बस मत रखिए हाय सन मतारी हम समझ
समझ लेनी कि मर गईले। हां देखला कैसे थुकतिया। एगो बात कहतनी हमारे ऐसे महतारी ना देख ली रा बाबूजी तो ऐसे नहीं बना के लेके सुते लागत नहीं काहे बेवा से बढ़ के इहे बाटे केकर दस दे हमर बाबू को केकर दस दे तारा और बाबूजी बच्चा हो जी के दे तो कहमी कि अगर हमारा रौरा थू बात तनी चिखली तो चिखली त का हो गई हैं बढ़िया तो बाटे मुंह में से सुगंध आवता है। जय महाराज लेकर रो बाइन ए छोटको अब देखो घर में दूगो साथ बच्चा तो नहीं खुर हां लेके आई बोरा एकर जोरा बोरा लेके आई तो हम लोग के केहू के कारण पर हम ना जाई हमार वहां के आई लाखों में एक बानी हीरा उहे कहम त हम हीरा के काम को ओए किया क्यों आ गए हो ओए बूढ़ा पर अबे करा के लकवा मर ले जरा ए बाबू के आ तो गोना लका मर ले बा और कुछ त ठीक के न बा ट्राई कर ले वाली का अरे बाप हैं हमका बताई ना का रौरा हमरा का कही जाई या कि ना जाई रौरा कह दिन जाए का त हम अबे चल जे मब कहाँ जाई हमरा का सब दुनिया जैसे भेजता काहे रे हम छिनार बानी हैं तो मने हां ये कुल करे खातिर नहीं जा राखी अरे मत बाबूजी ए तोरा के लाज शर्म नहीं खेला गत का करे? आ जवानी में तो 36 गो में लड़की रख के बेटिया ढुकाइते रही घर में बुढ़ापो में ढुकाई अब हमर माई हैं हमला में जान ले हमू ना जानू कि हमर सासुर है हमू चप्पल निकाल के लगा मारे जान ले हां पहले हो तबे नहीं तोर जानती मतारी तोरा का जन्म देवे भी आज मतारी कुकुरी आइले बाड़े हां त का कर अरे बा ढेर तारा आवता सुना हमारो फैसला सुन लो हां बोली ये हाई कोर्ट से नहीं खे हाँ। ना सुप्रीम कोर्ट से बा हाँ। हमारे कोर्ट के नया बयान दिया था अच्छा काम कि समधीन जी कहीं ना जाई हैं अच्छा जेकरा दिक्कत बा भेजे के हां उ भेज के देख ले हमरा से फरिया ले हां बोले हमारे जरा ये रहिए अरे हम भाई। अलगा लेके रहब हम भेजब देखिन कैसे भेजतनी लेकर आइए देख रुकी इनकर झोरा बोरा लेके आवतनी कैसे अपने दिमाग से खाली सोच ले बानी आई झोरा बोरा धर लगता है आई झोरा बोरा धर निकल ए उठ कोकानी उठ हमारा दिया तो ई ना हो अरे सकेला हमार बाप दादा के संपत्ति ऐस करी दोसर मालिक होई दोसर ना तोर महतारी बड़ी अपनी ससुर से बियाह करावा चाहे कुछ कर अरे ना जाए देबा हो समझीन जी गांव में से भैरवा बेग साफ ही खिलाड़ी है ठीक बा हाँ कहाँ लेके जाते हैं घर में ना दीदी जी के घर में ना दीदी जी के घर में ना अरे का अरे चल तनी जा सो चल पहले चल जा सो तनी के फोन कर धर रे धर निकाल जिले अरे निकल अरे काहे के लड़ा बाबे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे तू अपन भाई भी फोन कर बड़का भी भाई हमारा जीनू बड़का करके मार मुआ दी लेकिन बताओ नहीं खींचा जान ली कैसे करत गया सास माने हमारे रुक जाए ऐसा ना माने जल्दी रुक कहू कि जा ऊपर अपने घर में से लेकर निकला विपत्ति माई रे में 1000 रुपया रखल बा टका पका कर कोने ना के में डांडा में खस रे का जने काहे मन एकदम सने थुनियर भइल बाटे ई चिकियो अच्छा नहीं खेलागत एजा तो टोला में केहू से ना बोले के बना चाले के बाटे का मतलब बाटे केहू से आ घर में मने नहीं खेलागत एगो लड़की बियाह शादी कर देबी ससुरा चल जाई त और ही ना निकल लागी बुझाती नइखे माई खाना बनावे के सोचे के माई हे जी बैठलू का खाना बना देलिए दाल भात चोखा रे बस मन ओए ना कहतली एक बार बनावो त एक बार फीका फीका लागत एकदम खाता नहीं तो नीक ना लागत लमरा के त का करी बताओ निक लागे खातिर का करी कुछ बनावा सा चटकार का बनाई बताव नौकरी चकरी बाटे आदमी खाए पी 2 पैसा ना जुटा के राखम तो बियाह शादी कैसे तहार करम कि मैम कहता नी नु कहीं चल ना हिताई ना ताई में हिताई नहीं ताई में जाए आ कहीं चल भी त खाओ पिए के मिल जाई आ कुछ आमदनी नहीं के त मतरिया अब जान ले अब ठीक नहीं के लागत आ कपड़ा लता नहीं के ना कुछ कानों में गवान में कपड़ा डालने के देखो घर बा हिताई ना ताई में देखो जाल जी त एक दिन मान ले खाइल जाई एक दिन न केहू दे रोज रोज ना केहू तो करी अरे तो चल वो 2-4 दिन खातिर चल फिर आवा जो ले पैसा कड़ी चुरा के लेके आओ जी तो खुदे जी बनाओ जी खाई जो नहीं माई मेरे एगो बात याद आइले का मामा का पतो हिया त आइल बिया नो अपने गौवा से त लेके त आइले है कुल सामान
अरे तो चले बात के हो। फोनवा ये तो लगा नैहर में अब हम ना नहीं कुल करवाई तो घर तू चुपचाप रह, तू मत करिए, तू बढ़िया से बोलिए बताइए। हम ऐसा लांगटी नियन लटियाई बनू के जानिए सना कि बच्चे हिया जान ले। हां तब ठीक, तब ठीक है बेटे। के मांगब हमरा के हाई की ना जे मामी हमरा की ना जे तबे खाई न त ना खाई जान ले। तो फोन लगा, ले फोन लगा तनी, फोन लगा। बतिया तनी। आ कहो फोन लगा के किया तनी जे तनी कुछ बनाती है जा। बोल हेलो खुश रहा ले रहा सब ठीक है बा हो का कइल जाओ ठीक है नहीं खेला तो काहे ने काहे मन ठीक नहीं के काहे ई चिकियो ना खाना पानी कुछ नहीं खेला मैं तो तबे ठीक नहीं खे न रे ना हो बीमार बानी कहत नहीं खी आ कहार के बहुत अच्छा लगे किलो के। हाँ तो देखा तनी जा चल भी रे छोटिया चल भी है मैं तो भैया ए मामी बोलावा तारी मामी कह तारी कि अंदर बड़की मामी है हेलो गोल लागे तनी मामी कह मन के बीमार खुश बानी माई बेटी के कता खुश रही है के बोला तो बंगाली हम नानी ही है। अच्छा आ कनी है ना मामी माई का तबीयत ठीक नहीं के हो मामा के भेज दे तू तो दवाई करा दे तो हम कहाँ जाए माई के लिए के खेलने मामा काम पगल बना तो को ना किया बताइए हम आ जाएंगे मने के हमारे कथी गिरा और सब आ जाएंगे जैसे दवाई हो जाए। अच्छा ठीक है बा माई कहती है कि आ जाए कैसा धीरे धीरे चाचा के जाता नहीं कहे कि गाड़िया धरा द आ जाए जी ठीक बाटे। हाँ नानी और ठीक बानी सना भैया और मामा हमनियों का ठीक है ठाक चल ना जाके बता का ठीक है रखा तानी माई अब तो दिमाग लगैली रे अब तो उपा हो गई चल के चल एगो बात सुन ले आ कोनो चीज एथु करे के होई माई त तू ही करी है हम ही करब तू चुपचाप रह खाली इशारा दे दिए हमरा के काहे से आखिर नैहर है और जगह तो मान ले हम चोरी हमारे करत नहीं चाहे खाता नहीं पियता नहीं चाहे जो भी करत नहीं तो चल बन जाए नैहर में कॉल यार की बात जानता है ना नजर से सब करी गिर जाए हम तू तो लड़का में निकल जाई मैं हम हाँ हम अब चल सोचे का बच्चा हम हमरा के इशारा दे दिया छमकीरा ले ले 4-5 गो मैं कुछ चीज बनत रही तो पर्दा का रखल टिफिन ले ले बनी रे हां तो चल टिफिन जानता बड़ी कि बैग में एनी टाइम टिफिन रहबे करेला तो चल त सुन ना ले ले बनी आ का कहला न या कि कहत रही सकी देखत जे कुछ निमन चीज बना दे तनी जब बीमार बन त चल चल अरे मामी के कह देर न उनकर बनावत देर बनावे व्यवहार के अच्छा लियो इतना तो त चलता आऊ चल चल इधर हला में कोनो फायदा नहीं है वो बना दे आई पनीर कौन ही बना दे ननद आके नाही बनाई नु तो कह न त भौजे न कहनी ही आवतनी तो नमक भात बनावती है यही से तो एगो तुमका सब माथा ही पागल रहल रहो तो कोनो चीज देखेली ना चीज नु त पटक सन लिहन छोरा में फर के चल जी हां आई ये तो घूम कर आदत हटे का कहीं बाकी मजबूरी जी मम्मी जी का हो लहसुन त हेता नहीं मिलल होवे देखी त हेता डाल ले तनी हो ना हो जी हो जाई ना तनी पियाज लाल हो जाता त लहसुन डाल दे तनी ठीक ना अजी कहां ले आई बन जा ना बढ़िया बनाबो ना तो हमें तार फुआ जी कहे ना तो होइसन मन में तो होइसन बन अजी गजब ना फुआ जी हई लिप के पादी ना फुआ जी अरे आ उ जवान हो तो केतना हो तो कइले ओखो भगवान जानी मम्मी जी कोनो चीज उनकर नजर से ना बचे के चाहिए जान जाय है कनी हां ये दादा हम जानत नहीं कनी ना न सुना ना इतना सामान कुल धइले खबनो मेकअप से कब के बहरी बढ़िया बढ़िया साड़ी मैला अपन अलमारी में ताला मार के धो दिया कनी जान जी वो बात बजनो आही दादा एक नंबर के हथलूपुक आज नाहियो देबो न तो न पर 10 किस्म के बात बनाई चाहे दी हम ताला मार देलनी पहिले ही से जन्नी आ जातनी सुतिया का सड़िया पहिन ले तनी जन तनी मनी फाटा दिया हां हां भाई को मांगे लगी हो वो है ई तो 2000 का साड़ी बल जानते बनी अपने नहीं लड़कियों को सिखा देली कौन चीज के अपन सिखा दिया ना पीछे हट जी हां कहे हाल बाटे कि लहका के आ कोने पीछे हां हां हट जाए जान जे कनिया का कही उनकर मारे हमर ननद ना रहती न त ना बोलैती उनकर माई कहीं ज्यादा माई नहीं के तो हम ही न बनी फौजा काहे के बोलाई ना जी जल्दी जल्दी 2 साल 3 साल की बात बोलाई ये कनिया हमार बोलावे के मन करला हो बाकी खेलवड़िए कहेले ए भौजी आवतनी निक नहीं खेलागत त कैसे कह दी त मत आवा कह दे कि बेटा पतोय वाली हो गई नहीं हम बेटा पतोय उनके आगे अब ननद लोग के होता ना पूछ सके ज्यादा
करियन तब इहे न कह कह देई भले देखी हमनी के भले वैसा आपके संगे नहीं खींचा करत लेकिन कह देई कि हमारे पेट पहाड़ बता तोहार पेटवा केंगे ढो हम ना कुछ हुआ तोहने लोग कुछ बोली है जे तब हम हम लास्ट तो कह दे बेटा हम तो कह दे हमारे साथ छुए तो तनी कहिए दे कि देख देखा तो अबे नहीं खिलाल भाई अभी और लाल होखे दे एकदम में देखी अभी आज पनीर सुनी, खानो कल देखिए कितना पनीर आइल बाटे चल तनी बना के कुछ कटोरी में धो दे आई कनी जल्दी धो दिया ना तो जान तड़ू खइबो करी ना बाद में के टिफिन में धो के रखबो करे मर्द मानुष के ना मिली मर्द मानुष के ना मिली जानता ना ने ओ में कहड़ू है कनिया ओ में कहिया अच्छा दी ना दोइसन कौन एक हल देखो हेतर खाली बनी हाँ। ते खाली पानी पीहन हाँ फिर ओकरा बाद खाना खइहन फिर ओकरा बाद घूम फिर गहन तो कटोरी में फिर कहन हतन से पानी पियत एक दिन भर में 5-6 हाली चाहिए आ का कहिहन हमरा के सब्जी नहीं खे मिलत कैसे आई बना ये के दादा। ऐसे कहे मने खा खा के ओकर हिनाई कर हाँ हाँ खइबो करे कहन नहीं खे मिलत आ गांव घर में ना खे तो शिकायत करे ने कनिया ओ में के बिटिया हड़ी बिटिया है तो जानतो नहीं खे जन्ने जानते नहीं कि के करा पाले पड़ल बड़ी अच्छे लगा से तू तो बाड़ू नो चन्हा तोर तो कुछ अच्छा, बात ठेली। तो हमरा के तो पागल बना के पागल का मन है आए दिन में कही तर रहेला का जनतो नहीं देखियो ना कही लौरे तेज हका जी उतने में ठीक हो जाए लड़की आए तो 10 दिन के रहे खातिर तो 2 दिन में चली जाए मामी का हो भगिना आई आगे नहीं भगना अरे ना भगिना कोड़ के हम लाग अरे हम लागत भगिना बराबर हनी गोड़ लागत तनिया भौ जाई खुश बैठ बैठी बैठी प्याज लहसुन कुल डालाइट कनी बुची जी आवत त बना दी हमनी जाता नहीं जी पानी हाँ, पिए पानी के लिए लेके आई। जाता नहीं बनाता मम्मी हाँ हमनी खाती सुख कहल जा हां आप आई लो खातिर मन तक मिठाई लेवन जे कि आम ले बन जा आम बा आम बनो बैठे बैठे 100 का 3 किलो हां आहे दादा हमनी का देखा का 3 किलो दे त पानी लेके आवा कनी आवा गाय आधार काल चढ़वे ना आधार काल चढ़वे रे हाँ, ठीक आधार काल चढ़वे हो हाँ हाँ बना त का कुछ मुर्गा तो नहीं बनत है एक कनिया कनी है अरे कनिया कहते देखा भूल कनिया बैठा टे बुची जी जान जे नो कनी का आई तो पनीर बना दी मुर्गा मछली खाता ना गर्मी में के खाता यही से। ई तब नहीं खाइल जी कहे ना मटा खाइल तो रे दे है ने धा दे अब देखो तनी के मन ठंडा पानी रखोगे ना हाँ ठंडा हरियर मोटर हाँ क्या करबू मिला पकीटा वाला हटे पकीटा वाला अबरी का बनता है मम्मी अरे ये बना छोटा की भौजी नहीं खिलाओ कर छटकी भौजी नहीं खिलाओ छोट के भाजी घर में रहली रुका बोलावत हन। नहीं करे पानी पिए के ना मिले बताओ हमनी के पानी में पिए के ए कनिया पानी लेके आवा हा छोटको बिस्कुट में ना खाई जी आवत रे बुची हो बुची कैसे बतियावत अड़ू धीरे धीरे लगे एथुने को पहले लहसुन नौ डॉलर बनी खाती है का डॉलर बनी देखी ठीक का डॉलर नहीं की ना रही मटर हमनी के घर में जाए चूल्ही की के बैठा तो चल रे घर में जाए भौजी के हाँ जा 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 घर में जा छोटका भौजी के रूम में चल जा हर बेर तो फुआ जी अकेले आवत रही अब की बार तो एगो लेके आइल बनी बझावा ना अतना अनन सातनु के का कहे खातिन के बा कोनो कामो धंधा करे के मन नहीं करत कोनो चीज बनत त मार हा विपत पड़ल बा बुझाता कि लाला छाछा समाइल बा आदमी खइले ही पेले नहीं खे कबो ऐसे करत ही जा कौनो चीज आप अरे हितई ना तई आदमी तनी अपन मन मार के रहेला कि जवन देता इतना ता अपन सबूर संतोष से पापा बनलू हो हमना बहना हमरा से मत कहीं निकुल बात हैं हमार मन नहीं के करत तारा के का बांध के धो दी कि फुआ कहिया नु ए बाबूआ डाल दा बोरिया में एगो लेके जाई यही चलते तो कहनी जल्दी रख बांध के ओने हटावेला तो तारा बेहतर नहीं खेते के प्रदर्शन अजी, दिखाओ ताड़ू एक बात जान जाई उनकर बेटी बताई त जाके घर में ढूक के हमर बक्सा ढूंढत आई हां तो जैसन बिया डलबो ऐसन कनु धान होई तो जैसन में के फुआ बिया ऐसन में के वो स्टेपनी लेके आइल बिया उ का कोई दम हाइल के उनके बोललो सरावनी के सपरत कि का बोली सपरत के सपरावे के पड़ी रौरा के तो जानियो जाई जो मन तो न अपने से बना के खा लेती है इने के बिया की
पैसा कौड़ी बा कि ना पैसा कोई बताई दिखत तो एक बार होइयो ये सब्जी देले रहनी जान जाई और फिर जाके होइयो ये सब्जी कहता नहीं खाता है जी मनी लोग ऐसा ही खा ले दाना के ताउते भाई सो खाई खाती के कैसे जा माने कोनी के मन में बानो ये हमने के हिसाब बखरा नहीं खींचे तो दम पेटावना के खाई जा ई मन में बा ई सुर बना के ये आवता है सकनी के भगवान ने सब साथ मुदई के फुआ मत देस ये तो बताई तो कहां बिया कहां हूं हाँ ये सब्जी खाता है जे दुनु माई बेटी बैठ के जान जाई बुझाता के छछाई बाईसन छछाई तो घरवा नाम लगा जिए कनी के अच्छा शुरू कहियो जब ऐजे खाए के रहलू तो डकार डकार के खाई आ रूम पर खाए बजी ना पाता अपना रूम पर ध्यान नहीं खे और स्टेपनी लेके आ जाताड़ी स्टेपनी आ टिफिन लेके आता टिफिन की चलो तरी अपन नैहर से लेके आई बे हैं खाना एक दिन दे मन तो कहता दे एक दिन सल्फा सुल्फा सब्जी में की ऐठा उठा जाओ भौजी का कहत नहीं का कही हम का जी बाबू का करतौ जाय का हो भैया का कहल जाओ मरम बाबा बुझाता कि तू वो हवे गोइल बाड़ी आई बाड़ी भला कहाली कौन दोनी कट के खाताड़ी मछली या कौन कट एथी करताड़ी कुछ और मत करे हम देखता नहीं हम ना ये का देखता सब नहीं नानू कहाई तो ना कहबो कहाई मत करम सुनो भौजी जाके ताला वाला मार द कुल बक्सा बुक्सी ना बुझाई पहले अपन भाई के समझाई सठिया गइल बनी है ना उनका दिमाग पनु दोसर हो गइल बाटे होइए गइल बा हां ठीक कहतन जी बाबू जी ताला मारे के बाटे जातन ताला मारा हां कुछ चीज बची होची ना ताला पता नहीं मारा चाउ रहे आधा डराम खत्म दुकान पहुंचा देलस तो बेच बेच के होई ना धावा नु तो पूरा ना खत्म भइलु हे भाग माना हो देखा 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 घुमतिया कर देखा का देख के करब ओकरे प्रोडक्ट है देखो चूल्हा तो गुल बिया हे देखत रह तू भगवान देखावत रह अपने का जनी का रौरा अब का करे के बस सोचा पहले आइल बिया तो बुझलो करे का जी। सुना हां सुनी ना हाँ। ऐसन कुछ करी नु कि भाग जा खुदी अपन हां से अब बिना तारे फरियाई रे ना तोहरे ल होई कुछ समझ जा एक बात कहे का हैं का बोलो बुरा ना मानू तो हम कहब बोली देखो मेहरारू हो हमार तक तो कोनो नशा पदार्थ नहीं कइले हमरा के 50 रुपया दो का करम हम दारू पी के आवता नहीं है नो आ मेरा तोहरे भक में ओकरे फुएवे के धले सुना आ वीडियो बना ले रुक ना वीडियो बनाई बनाई बा तो कम के जल्दी भागा तो वायरल करो जल्दी भागा तो वायरल करो आज के बाद आइबे ना करिए फिर भगवान हां दिमाग में का कोनो होतन बा साली उली होई जी साली है त का माने माथा बुझती हमने कुछु उहे कनवा का बारे में पकड़ के सट से नहीं तू उपाय बताओ जाइल तू उपाय बताओ उपाय बतावा ना इनका लाजो नहीं खेला लड़किया के कहतन त ठीको लागी त बुढ़िया पे फेर हम परल बनी चुपचाप लड़की के कुछ कहीं के भागस जी हैं का नाता जोड़ा तनी लड़की आले नाता का जोड़ तनी बहन है और का बहिन लोग कतरी हां फुआ नहीं खेल कहता फुआ दुश्मन भइल बिया हम तो कहम के छूट बा हमरा से बहिनी के पकड़ी जाई सब दे 50 रुपया देब जा हमरा के करा के पकड़म बहिनिया के फुआ के बहनिए पकड़ब हां ठीक पकड़ के वीडियो बनाई ठीक कहतन जाई हां ये तू के का हई झमझम बांध देले बाड़ू देखो ली दी तो दिमाग खुलो दी रौ दिमाग के ये तो जहुइले बा इहे जहुइले बा नथिया अरे बाप ना खुली हमरा से छोड़ दे ना खुली बांधल बा गिर आ जल्दी चल सब अपना घर में सुता से पहले तो जाके सुजते घर में हो आपकी ढकेल देम पलंगवा पले ताला ले आइम जी एगो कौन ताला बा बड़ा का छोटा का बाका सब मारे खातिर मीडियम साइज वाला ले आइम बड़ा का छोटका मत थी कर अरे यार रे काका से बहुत मुड़ा का कम समझ में काका बोल ओकर त बुझाते ने के टमाटर के छेरा में पड़ल बिया करे मने वो जरूर ही मटारा में कमल पनिया से भीज गल बरे हई सड़िया रे अरे करके बाहर स्टेट करे वाला तर आंधा की कर रे छोटकी हल्दी कर लाता दादा छोड़ चलिए हां ओके बेतु माई अरे बाप रे टमाटर के खड्डी का रे रुक ना खैबू ना जल्दी जल्दी और चढ़ियो में रख ली है हंसली है अच्छा चल कहो हमने के घर जाते हैं चल चलो अब चल कहूं कि जा जा ऊपर ते घर में से लेकर निकोला विपत्ति माई रे में 1000 रुपया रखल बा टका पका कर कोने ना के में डाना में खसले ना सुन ली ह नसिया ले ले बनी छठिया में
ले ले बेटा ले है हम खौसली के डाना में लिए चल धर है कैसे लेके निकलब रे? तू लेके निकल जो अभी निकल जी। लेके निकल जो पीछे मैंने हम आवत नहीं भेंट करके अच्छा चल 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 जल्दी रे और कुछ देख ले बाप। ओ पैसा कहाँ ना जाए खाना बन सो अरे हो रे बबुआ जतने कर इम्तिहान पड़ल बाटे काल है काहे से बना रे भोरही से तू एबर कोहे का नहीं तो नहीं के इम्तिहान पड़ल बा हैं तो जात नहीं जा कहे कहनी सुतर नहीं तो ये जगह उलसी है कि मैं चल हम इम्तिहान काले से बाप तो कोई बोललो कुछ कोई ना केहू बोल बकर त जानते बड़े हमने के त थेथर है जरे बबुआ हमने के काहे बोली तो खराब बानू हम तोरा के बोलम त खराब ना लगी चल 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 जा चल हां चल जा तो उसन कोई कहलू सन ओ तो बे जा त कहे के कबा आवल जी फेर एक इम्तिहान चल चल आओ तन हमने के चलो जा हेलो वाली सब बिना बोतल के कोई जा तो नहीं तो मन बोल के फिर बाहर ले ली हैं रुको तो मार दे बताओ होइली आई रहनी ओतना सारा चिपर ये का जाने कातना हमर पतो ही लगा देतै सना ई ना तो दू चार गो लगाई या लकड़ी लगाई मिला तो जल्दी गोइठा लकड़ी आए बुझाते नहीं के हनी के सब्जी ओतना बन रहल ह आ हमरा के 2 गो पनीर आ हमरा के मसाला पतो ही हमर देती है पूछो त नु का भइल सब्जी है हैं अभी बुची अभी खइली त ना खइली पत्ते नहीं के चलत काने बेटू ये कहां हो गइल बाड़ी ए कनिया छोटको। हाँ मम्मी जी। अरे है नहीं आवा सुन घर में तो घुसाई रह तो जे तन बहरी निकल के नाम में नहीं खुजा लेता कहो काटा ना गोठा लकड़ी लगा लगा खत्म कर दे तो है तू गोती को चिपरी बचल बा पानी की हमारे एगो एथी रहला बताई त के निकल से क्रीम वाला बकासावा में क्रीम। हां मम्मी जी एक एक को हमर सामान कोनो कोनो हेरात रहता देखी ठीक अब नहीं के ओकत घर में बहुत हद होता आहो कनिया तो हमार तो बुझात टे कोई हमर भगिनी निखिन छोटी चोरावत हां चोरी बाकस त उहे ढुलत रही त मने निकाली के और के घर में कब हम ताला कुंजी मरले बनी बाकस में अपन आके अपन घर में मरले बनी तो हम मैं तरवा से पे न छोड़ल रहे आदमी पहले हम बड़के के चतैले रहनी तारे बड़ के छोटा के समझा दिए ताला वाला में अपन सब सामान अपन धरी हसन ना तावत ऐसन तो हथ लुकु खसन जरूर लुकावेली सन जानलू मम्मी जी कुल रहन मने ठीक बा ई बताई हमरा के रहन ठीक लागत तनी को का कहे हो हम ननद गुने बोलत नहीं कि बोल दे त हमरा के 4 गो बात तो सुना के चल दी है ना गांव घर में जन बेइज्जती करहन तो न लगे कनिया ना जान तो सोच लिया कि बार गरम भारे उतार देम कनिया सब्जी खत्म हो गेलो खाली हमरा के 2 गो पनीर मिलल है हाजी मम्मी जी एगो बात कहतानी रौरा ले का देखी ना वहां के कहतानी कि रुक जा ऐसे नहीं कि मानत पुआन दारू पे के आवतन ध पकड़ लेतानी अपन मन नहीं खा जाए बट ये कुल सिखबी न रखला काम बतिया तो फोन लगी हो काम जी फोन लगी तो यो कहानिया कि बहनिया के पकड़ी तो कहतन कि ना फुवे के पकड़म आ वीडियो बनाई इहो तो एगो बात सही कहत है बल्कि ओकरा से बल्कि भगियन दोबारा ओई हन ना हां पियाला में तो ना काकी आ दादी चिन्हाता ओसन लूर लक्षण उसन बाटे नु तो लइको ने खसन छोड़त उनकरा के काहे के छोड़म जाऊं वहां के रहनिए बाउर बाटे तो छोड़े लायक कमा करत है कि उनका कोई छोड़ी अभी तो बनाओ तो सब्जी है हरा मटर हम देखता नहीं माई बेटी दोनों छोरा में धरत है बाकी हम चुपचाप लगा बोल देती ना तो वही झनक पटक के चल देले रहती जानलू हे भागा हम सामने यही आंखी से देखनी है कनिया बस करी लगा मैं मन बढ़ावल हटे मैं रौरे ता हो कनिया बताव तो हम लोग बागलू जानू तो हम लोग बोला जा तो हम लोग बोलबू जे तनी कह कहब त का करिए बुची हमारा चले बेसा के पतो है के बाटे घर हैं सब्जी तन को नहीं खियो हमारा का त मिले बिना कहला तोहरा के कहां से सब्जियां कहां से रही पहले तुम मटर चोरा के इतना धवाइला झोरा में त कहां से रही जी हां आइए दादा और अपन बाका सुक देखनी हां कुछ भइल बा चोरी चारा कि नहीं के भइल इनकर सब गायब हो गेल तार के ना कोनी त छोटकी के बता दी हो ई त अपन धो ले बाड़ी हम तो हमके मम्मी जी पहले ही से कह देलनी कि ताला वाला मार लिया तो हम मार देले रहनी मम्मी त इनकरा के काहे न बता देलू जन्नी हम तो उनका कहने के ताला वाला पूछो तन के कौन ताला लेबू आवतन तन करो अच्छी बाकी ना छोड़म एक कहू बाकी ना कहना कि घर में अथु लागल बाटे कि आदमी चोरी डकैती पड़ जाई पर ठीक है न कहत लइका बा कौन से जब दूसर बाटे अपने परिवार बाटे के चलते कहत बाकी कहां से नतिए जान त फुआ सबसे बड़ा चोटन आ लबलूछन दोनों हड़ी हैं
जाए दी रौरा भगाइन कि ना बस ई बताई। अरे हमारा बस के बात नहीं खे कनिया लोग ना तो हमारे कहूं चार गो बात तू सुना के आ चल दी हम तो हम लोग कहबो जे त बात अलग बा। हां हित न तो बड़ी हित न नियरम रौरे बताई दीदी जी कि हमनी कोनो उपाय ना करम त घर में के करे मैंने कइले रही ड्रामा ना खेलवाड़िया से रुक पूछो तनी बैग टोई आहो बेग तो हमरा का कहे तो हने लोग बल्कि कोनो बहाना आवा जाए पूछो जा नंदी के बोलाओ तने बैग टोई हमनी से बोलावे के त मम्मी जी ने बोलावा तनी दीदी जी त हमनी काहे करम जा हमनी काहे करम जा जी तो के ताला न मारे के चाहिए साँझ होत हो देखम हम झोटा पर से कबाटन दुनु माई बेटी के हमार मने पिटाइल बा हां मने पिटाइल बा चल यहीं नहीं जाए तो हो जाए तो बोल के एगो लड़किया के कपड़ा किन दे हम ला जाते एगो नंदी के किन दे हम कैसनो खसे कपड़ा तो देही पर चहबे न करे आए जाथन संझे भेले कपड़ा किन के लिए आवे साड़ी लिया दी तो सूट लिया दी लड़किया के चल एगो सूट एगो साड़ी लिया दे हो जाए कब हो भाव जाई मामी जाता नहीं जा रही बुझे जी नहीं जाता नहीं जा तो एकर इम्तिहान बना रे संझे के तभी सोचत रहनी एगो साड़ी एगो सूट किन देती भगनी बराबर हड़िया फेर आ चल जी लगा ले आवल जाई आए लगा ले आवल जाई नहीं रे काहे टीचर भैया गलती बोला था हमरा के आई दे एकदम बदमाश भइल बेटी करा अरे तो उ जाने ली ना कर रहल तनी रे मजाकिया हटे बुची जी और कोनो बात तो नहीं खेरू का ओकरा बुलाओ तनी दे दिया मैं का गोविंदा नहीं का हां वो अट्टा कलुआ ऊ तोर एक नंबर के बदमाश जौन जौन सिखावेला तन उ तनु तो करे फसावल चाहेला अरे ओ भौजे कहत रहे लाप देखत हां फसावल मार दे चप्पल उठा के बस समझ में आ जी चल लो छी मार दे ही ठीक बाटे चलतन जा अरे पतोहिया से भेंट कर ली अरे पतोही से का ए कनिया चल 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 उठ अरे बैठी ए कनिया अरे फुआ जी जा तड़ियो ना कि ना लो तो पैसा दे दो हां रे ई बात सही कहत रुक जा पतोहिया से मांगतन दे दो ओनी अपन मन चल ना रे मामी तार बड़ा की पता नु बहुत छानी हां सॉरी कपारा चढ़ के हगत या बड़की पतोहिया कलेलन जी ओए देखा ये का कर ओए देखा हमनी के हवे सामान तो कुछ नहीं ए कनिया ये का करबू ए का झोरा छिरा तर जब छोड़ी कावन जी झोरा दूर रही अरे तो जाए तो जा ये सिखौले बड़ी बुआ जी ये से तू जा सुतो है यार मुंह ले कम बट ओय हो दादा ये कनिया मा अक्का जी बुची जी है हमर कनियावा का हारवा ले बिया हम लइकिया घरे ले आई रही घरे ले आई रही आई कुल घरे के सामान आई कुल हाय घर का कपड़ा पर दिया काजी कहो अरे झोरा में के रख देले रहल रे दूसर उठा ले बड़ी झोरा और रे कुछ नहीं के ना झोरा ये देखो अलमारी में कुल सामान बटे झोरा में लड़ाई में या बताओ नहीं भाई चल अपन झोरा बेइज्जती खाली करवा दे जन पेट भर लो हटा रिश्ता रिश्तेदारी टूट गई लड़की हियर रखा कर गलती से रख देली रे ला तो जल्दी जल्दी में कपड़वा में आ गइल ह ओहो तू हूं त एकदम कर में मंटर ए मुरी मटर बा पानी पानी हो गइल बा का बाटे है दबा बताओ करके ई कुल तो सामान वही जकावे एमे कुछ चला ए माई चला अपन देखा झोरवा कहां धाव देले बाड़ू चला हमनी का झोरा चोरा दे का जी बुची सोच ले पुआ जी अगर आज के बाद हम त थप्पड़ से मार कर गाल लाल कर देम हो गई इज्जत उतार ले नहीं पेट में पानी ना पचल मतलब कुआर मन हम पुआ जी से रिश्ता रखा कोई तो हमने से मत किया क्या करी ई नतिया खाली हमरा के तू ई कौन रहन सिखातनी ए छोटिया से गलत बात बोलता ठीक का है हां लेके आइल बड़े जाई थी का काले आय? कैल बनी मैं काले कह बड़े ये का करत रह गया ढेर झक झोरा के तर मन करता है हां जब झर ही निके कुछ मत बोला त हो बुची तार चोरी करे के चाही मामा गांव में आ चबे बाई के पटिशन कही है हां त का देखला जा ओइला के तहला छुपले बड़ू जना जान जाई चला
चल कहे पहले बा चल अपन झोरा जाओ चल ए जना यानी कि चाह तो ले सकी के गाना भागाई बात ये मत ऐसन कुल काम करे नती के हमर दुआरे नैया। मत आइब जा अरे औरो सुन ली ढेर मेरा के छुए के मन करता ढेर ई त नतिया के बुझाते नहीं का फुआ लगी त बहिन लगी का लगी बुझाते नहीं का नतियु के बतावा एक कनिवा जी ना झोरा चेक कर लो तो जत मल तो हम को लेके चल न गए बात रही सोच दे अगर आज बात बोला दे का कहले है अथिए बा का ढेर गर्मी कर दा माने ओकर खीस हमर बुता तड़ू हैं कैसा ना खाना आवे तो 25 तारीख आवे तो ना ना 25 पहुंचा दे मौजन हूं का 25 तारीख का 25 तारीख के बोले ना नहीं हर कहतटे नहीं हर कहतटे तार भैया बापा कहिया सनु ओ दिन के कहतटे हमर भाई आई 25 से अगर कोनो डुगिटर में भइल त मौज में खाना में जहर डाल के दे दे लियो जान भाई लो रख दो जय दे कनिवा ध द तोहार त बचल बानू मार के कच अथवा हां ध द यही पूरा सामान ऊपर निकाले ले रहिए जा हां जिंदगी में चौपट हो गई तो